आरक्षण नहीं करवाते होले, फिर हमने एखन नागरिक से वंचित होकर बात चलाते। तो काहे कर लेते समय हमारा वोटिंग कार्ड चला, वोट लेते समय हमारा रेशन कार्ड चला, वोट लेते समय हमारा आधार कार्ड चला। अब नागरिकता देने की बात आई तो वोटर कार्ड नहीं चलेगा, आधार कार्ड नहीं चलेगा, पासपोर्ट नहीं चलेगा, ये कह रहे हो। अगर हमारा वोट लेते समय हमारे ये कार्ड चल रहे थे और आज अगर ये इनवैलिड हो रहा है, तो सबसे पहले इस सरकार को इनवैलिड घोषित करना होगा। अगर हमारे वोट नहीं चल रहे, तो उस वोट के ऊपर बनी हुई ये सरकार भी नहीं चलनी चाहिए। ये प्रधानमंत्री हमको कहता है कि किसको नागरिकता देंगे और किसको नहीं देंगे। अरे, तू क्या हमको नागरिक बनाने का दर्जा देगा? तू अगर हमको नागरिक नहीं मानता, तो हम भी तेरे को प्रधानमंत्री मानने को तैयार नहीं है। हम भी तेरे को प्रधानमंत्री नहीं मानते। ये आरएस संगे मने तो एक ठो बात जो मैं पहले से ये बात के कहत रहूँ, जितना भी मोर near and dear हैं, सबको एक ही बात के मैं कहत रहूँ कि हमनी कर जे एखन एसआईआर होलक, एसआईआर मतलब नागरिकता एखन वाला बात आ जाते। तो हमनी कर वोट में 2002 में जे मिस्टेक हुई है, स्पेलिंग कर मिस्टेक हुई है, ओके वो मैंने करेक्शन करे लग जाए है, सरकार करेक्शन करवाते हैं। तो कहे का मतलब ये है कि अगर हमनी कर वोटर कार्ड में मिस्टेक रहे, तो 2014 में प्रधानमंत्री कानियर बनलक, बीजेपी सरकार कानियर अलग और वह वोट कार्ड से हमनी कर वेस्ट बंगाल में हमनी कर माँ माटी मानुष, हमनी कर दीदी जे है, वो कानियर 2011 में सीएम बन गलक। एखन हमनी कर जितना भी वोट कार्ड में एखन अगर हमने हेयरिंग में नहीं जाते, एखन करेक्शन नहीं करवाते होले, फिर हमने एखन नागरिक से वंचित होकर बात चलाते। तो कहे कर मतलब का है कि हमने अगर हमने ई आधार वोट कार्ड कर इथी करेक्शन नहीं होए कर वजह से अगर नागरिकता घोषित नहीं हुआ थी होले, हमने कर सरकार भी तो फर्जी हो गलक, हमने कर पीएम फर्जी, हमने कर सीएम फर्जी है कि नहीं? तो मैं सोचत रहूँ कि ये बात के मैं खाली कहन कही के, लेकिन हमने कर आदिवासी में आदिवासी के नेता हो गलक या तो फिर हमने कर नेपाली मन का नेता हो गलक, बिहारी मन का नेता, बंगाली मन का नेता और कोई भी हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, कोई भी बात के आगे आके नहीं कहा था कि हमने कर यह वोट कर वजह से हमने कर स्टेट गवर्नर बनलक, सेंट्रल गवर्नर बनलक और एखन हमने के एक प्रमाण दो पड़त है। दुनिया भर कर ST certificate, PAN card लगत है, आधार कार्ड लगत है, जन्म चिट्ठा लगत है, वोट कार्ड लगत है, जे भी ऑल डॉक्यूमेंट हमने के प्रेजेंट करे के पड़त है, दिखाए के पड़त है, तब जाके हो। अरे, हमने राइटिंग थोड़े कह रही है, हमने मिस्टेक थोड़े कह रही है कि नहीं? अलग अलग स्टेट कर वजह से जे लैंग्वेज कर स्पेलिंग, लैंग्वेज कर वजह से थोड़े को सुनन का, लिखन का, वो वजह से भी है। लेकिन ओकर मतलब स्पेलिंग में प्रॉब्लम हो सकल, नहीं कि नागरिकता में तो प्रॉब्लम नहीं हो चाहिए। और हमने की परेशान करा था, हमने जात ही हियरिंग कर लगे, हमने जात ही हमने A4 paper हमने जेरॉक्स करके ओके निकला थे हमने, है कि नहीं? ओकर में पैसा खर्चा हुआ थे, टाइम खर्चा हुआ थे, हमने बाहर अपन काम धंधा छोड़ के ओकर लगिन जात ही हमने। तो ओकर जे टाइम, जे हमने कर एनर्जी और हमने का पैसा खर्चा थे, ओके के मैनेजमेंट थे। और हमने कर स्टेट गवर्नमेंट में तो खाली हमने कर कन्याश्री हो गला, धनलक्ष्मी हो गला, ये सारा चीज़ मैंने रूपाश्री मन दो है ना। थोड़ा मन कर लगे तो कुछ भी श्री न है। तो मैं चाहूँ कि हमने कर स्टेट गवर्नर के हमने कर जे धन कुबेरा करके कुछ स्कीम मन लानो, ताकि हमने कर छोड़ा मन के भी, मर्द मन के भी कुछ ना कुछ स्कीम में शामिल करो, तो ही ना हमने अपन टाइम ले के हियरिंग में जा, है कि नहीं? सरकार अगर कोनो भी एक चीज़ के करेक्शन करे के चाहिए होला, हमने अपन काम धंधा छोड़ के भी जा सकता। हमने का बैकअप सपोर्ट कोई भी ना है, ना सरकार है, ना फैमिली है। हमने कर पूरा फैमिली के हमने कर कंधे पे है, हमने head of the guardian है के और अपन काम धंधा छोड़ के तो एक दो दिन तक हमने हुआ लाइन में लागे नहीं सके। प्रैक्टिकली सोच के देखा और सब मोड़ी गेड़ के जात हैं, क्या रहा हैं। अच्छा बात है करा, लेकिन हर कोई करे थोड़े सकबे जे। तो से बात है के तो हमने के ये सोचे वाला बात है के खाली एक ठो समुदाय ये बात के उठात है, जे है के जे भीम, जय भीम कर जे एक ठो ग्रुप है, वो मने जे भीम राव अम्बेडकर के जे माने कोला मने हैं, से मने ये बात के उठाए के कहा था कि हमने कर नागरिकता कर लगे कोई सरकार आए के हमने के ये गलत है, वो गलत है कहीं तो नहीं हुई। नहीं, हमने कर वोट कार्ड में गलत है, हमने कर 2002 में अगर गलत है, तो फिर जे भी सेंट्रल गवर्नर बन है और स्टेट गवर्नर बन है वह वोट कार्ड से, तो वो मन भी गलत है कहें, वो मन भी फर्जी हो पाए। इसलिए हमने के ये बात के जाने का दरकार है। धन्यवाद। क्या हमको नागरिक बनाने का दर्जा देगा? तू अगर हमको नागरिक नहीं मानता, तो हम भी तेरे को प्रधानमंत्री मानने को तैयार नहीं है। हम भी तेरे को प्रधानमंत्री नहीं मानते।